इतना दूर से तो ठीक रहे, लेकिन ऐजा आके कंफ्यूजिया गई नहीं कि रामपुर होई जाई कि होई जाई कि रामपुर होई जाई। का करी का ए भाई जी बैगन। अरे तनी हेने आई, अरे तनी जल्दी आई जल्दी। अरे तनी जल्दी आई। कहने कि एजा आके तनी कंफ्यूजिया गइल बानी। ई रामपुर गांव जाए वाला कौन रास्ता है? होई जाई कि होई जाई कि होई रास्ता वा जाई? अच्छा, रामपुर जाए के बा। जी जी जी। कहाँ से आइल बानी? जी हम बैंक से आइल बानी। अच्छा अच्छा अच्छा, तो रामपुर हइहे रास्ता जाई। होई वाला? हाँ, एजा से मुड़ब नु। हाँ तो ठीक 150 बांस के दूरी पर हाँ रामपुर गांव बा। 150 बांस के दूरी पे? हाँ। अच्छा ठीक बा। एजा से मुड़ जाई। हाँ। और 150 बांस पर जाके रुक जाई, उहे रामपुर है। ठीक बा, धन्यवाद। ठीक। ये तो भला आदमी मिल गए हो न, तो है सुनसान जगह पर बताव के बताई थी रामपुर गांव के रास्ता। अभी तक कच्चा रास्ता बा, लेकिन कोनो बात ना, खाली भेंट हो जाओ लोग से। 1 2 3 4। अरे बाप रे, रामपुर के रोड तो बड़ा खराब। ना ना, 1 2 3 4 5 6 7। ए भाई जी जी, ये रामपुर गांव केने पड़ी? रामपुर गांव? जी, एक जना से पूछनी है ना, तो कहला 150 बांस आगे जाए तो रामपुर भेटा जाए। 150 बांस तो आ गई नहीं, लेकिन रामपुर ना भेटाई। रामपुर बतैनी है नो? हाँ जी जी, रामपुर। रामेपुर बतैनी है नु रउआ? अरे हाँ, रामपुर। 150 बांस रउआ आगे आ गइल बानी। ई तरफ श्यामपुर है। ये श्यामपुर है? यानी रामपुर एक बाद बा का? ना, जितना रउआ बांस आगे आइल बानी, हाँ? उतने बांस रउआ पीछे जा पड़ी। यानी 150 बांस फिर पीछे? जी। एक से एक लोग बा, हम ओकरा के भला मानुष समझत रहनी, लेकिन तो महा कमीना निकलल। बतावा, रामपुर से 1.5 बांस आगे श्यामपुर भेज दिलक। खैर, जाए के तो पड़बे करी। दुनिया में एक से एक पागल बने, आ सब पागल हमारे मिली। बताई, ऐसे श्यामपुर में आके यहाँ के रामपुर खोजत रहे। जा। तेरह 14 15 16 17 21। ए भाई जी, रुकी रुकी रुकी। रुक गई नहीं? रहुआ सच सच बताई, हम रामपुर भुला गेल बानी। रामपुर कोनो भुलाए के चीज बा? और तक का करी, एही जे एक आदमी से पूछनी हा तो वो 150 बांस आगे भेज दिल हा, और जब ओहिजा के एक आदमी से पूछनी हा तो वो 150 बांस पीछे भेज दिल हा। एहिजा तो लोग बांस बांस खेलता। रामपुर इहे है। रामपुर इहे हा? जी। चलो, पहली बार तो केहू बोलक कि रामपुर इहे हा। वैसे रउआ के रामपुर में जाए के किन्ने बा? 1 मिनट। कौआ पाने। रउआ बैंक चल बनी का? रउआ कैसे मालूम? मैं गांव के पता बा। देखत नहीं? हाँ देखत रहो। ओइसे बा कौआ पाड़े।
अच्छा उहे कौआ पाड़े हा। जी। अभी ये करा के पकड़ा तनी। अरे बाप रे बाप, खइला के बाद नींद जोत देता। चलो एमन आधा घंटा आराम कर लो। अच्छा हमार नींद हराम करके एहिजा सुतल बड़ा। रुक बतावा तनी। कौआ पाड़े। कौआ पाड़े जी, रउआ हमरा के बेवकूफ बना के अपने चैन के नींद सुतल बनी हैं। हमरा के ई रामपुर रहे तो रउआ हमरा के श्यामपुर भेज देनी है। रउआ जन्नी की हमरा मालूम ना चली। अब हंसत काहे बनी रउआ? रउआ कंफ्यूजी आ गइल बानी। कन्फ्यूजिया के नहीं मतलब? देखी, दुनिया में एक शकल के 7 गो आदमी होखेलन। हाँ त 2 शकल तो हमरा घर ही में हो गइल बा। हम कौआ पाड़े ना हई। अच्छा हाँ, तो रउआ कौन पाड़े हई? हम हई बतख पाड़े। हैं? बत्तख पाड़े जी। कौआ पाड़े हमार आपन जुड़वा भाई हवे। उहे रउआ के बतैले हुई है कि ई गांव रामपुर ना हो। आ रउआ कंफ्यूजन हो गइल कि रउआ से हम बतैनी है कि ई गांव रामपुर ना हो। आ जाना तानी मैनेजर साहब कि रउआ बैंक से आइल हो कब? हाँ हाँ, लेकिन रउआ कैसे पता कि हम बैंक से आइल बानी? हमरा ऐसे मालूम बा कि हमार जुड़वा भाई कौआ पाड़े अतना बैंक से लोन ले बा, अतना बैंक से लोन ले बा कि रोज ना रोज कोनो ना कोनो बैंक से आदमी दुआरी पाइले रहतन। उ सरवा तो भाग जाता आ धरा जाता नहीं हो। मैनेजर साहब ओकरा चलते स्थिति ऐसा हो गइल बा, स्थिति ऐसा हो गइल बा कि मन तो करता नु कहीं बसवारी में रोसरी टांग के अपना आप के फांसी पर झुला दी। रउआ हिम्मत से काम ली, रोई मत। मैनेजर साहब हमर पूरा खानदान के इज्जत कौआ पड़ैया माटी में मिला देले बा। अरे रउआ से का बताई, केहू देख के कह सकेला कि हम बैंक के मैनेजर हई? बताई, नौकरी आफत में आ गेल बा, कौआ पाड़े लोन नहीं के चुकावत और हमरा गाँवे गाँवे भटके के पड़ता। मैनेजर साहब एगो हाथ जोड़ के रउआ से प्रार्थना करत तानी। हाँ कि कौआ पड़ैया के रउआ छोड़ब मत। एकदम ना छोड़ब, एकदम ना छोड़ब। ओकरा भेटाए दी, ओकरा के ना जेल में ना बंद करवा देनी ना तो हम बैंक के मैनेजर ना, बस रउआ साथ दी। हाँ, हम साथ दे। जाना तनी एकरा आदत हो गई बा कर्ज लेके घी पिए के। अरे जितना तारा ही बा उतने में रह तब नु इज्जत बाची जी। पूरा खानदान के नाम माटी में मिला देला कमर कौआ पड़ैया। ओकरा के छोड़ब ना, एकदम ना छोड़ब। रउआ रोई मत। एक चीज बताई, आई भुटेली यादव कहाँ मिली है? अच्छा टेली जदुआ। हाँ वो ओकरे संगतिया मैनेजर साहब। सबके सब कमीना बाड़ा सब। देखो तनी। हाँ देखी उहे है भुटेली जदुआ। अच्छा ऊ ह। हाँ बस रउआ हिम्मत से काम ली। हाँ हम आवतन भुटेलिया से निपट के। छोड़ा मत। हाँ बस रउआ ऐसे ही साथ दी। हाँ ना भुटेली बची हैं हाँ और ना कौआ पाड़े। हाँ हम चाहते नहीं। रुकी अरे उतना नहीं सब है।
सब तारीफ होटेली कोना के माई इतना दूध पिए लिए भी अरे कि हमारा के ठेली सिर्फ ठेली ना जेल में ले जाके रेली। जेल में ले जाके रेल भुटेली जी रहुआ बैंक के लोन काहे नहीं चुका देत? रउआ से बहुत बड़ा भूल होता। हाँ लोन देख के तो भूल होले बा। ना ना रउआ पहचाने में गलती करता नहीं। मतलब हम भुटेली ना हई। भुटेली ना है तो रहुआ के हई? अरे हम उस सरवा भुटेलिया के जुड़वा भाई ललेश यादव हई। जुड़वा भाई लवलेश यादव। हाँ हाँ रउआ से कुछ पैसा वैसा ले ले बा का? अरे मत पूछी, उ साला खटाल के नाम पर ना उ बैंक से लोन ले ले बा, अभी ले चुकता नहीं के कहला हमरा गाँव में दौड़े के पड़ता। अरे मत कही, रउआ अकेले नहीं की जौन बौरा बनल बानी। रउआ नियन ढेर आदमी जाके बौरा बनल बा। आ रोज रोज आके हमरे के धरे ला ओकरा भोक में। और तने ना हमार घरे चल जालन लोग। हमार दादा बाड़न चंदीप सिंह, उनकरा से लेके हमारे बाबू सत्येंद्र यादव सब कोनो परेशान बा। सब तो परेशाने बाण लोग। लेकिन मैनेजर साहब हमारे को बात सुन ली। हाँ बोली। चाहे कुछ हो जाओ उस सरवा भुटेलिया के छोड़े के नहीं खे। एकदम ना छोड़ब ओकरा, तो एकदम ना छोड़ब। ओकरा के जेल में ले जाके अतना डंटा मारी अरे अतना डंटा मारी कि सरवा के बैठल उठल सब खत्म हो जाओ। परेशान क के धइले बा हमनी के। बस रउआ सपोर्ट करी, फिर देखी वो भुटेली के ना आई ठेली ना निकाल देनी नो तो हम बैंक के मैनेजर ना। रहुआ बिगन महतो के एड्रेस बता सकेनी का? बिगन महतो? हाँ देखत नहीं हई? हाँ देखत रह। हम ध्यान से देखी हो नहीं बैठल बा। अच्छा वो बैठल बा उहे हा? उहे हा। जाई धरा गेनी रहुआ बिगन महतो जी। के ह बड़ा फरारनी। के ह भाई? के ह? के ह? देखी के ह? बैंक सेलमनी रहुआ लोन कहिया चुकता करब? हाँ सतनी, यानी कि रउआ बिगन महतो ना है। मतलब कि रउआ उनका जुड़वा भाई है। राव नाम का है? हमार नाम फेकन महतो है। फेकन महतो? फिर तो डेली लोन वाला लोग आवत हुई रउआ के धरत हुई, रउआ के 4 बात सुनावत हुई, गाली तक देवत हुई। राउर खानदान के इज्जत माटी में मिला दिले। हम इहो जानते नहीं कि रउआ अपन भाई के करनी से तंग आ गए होखब और मन करते हुई कि फसरी लगा के जान दे दी। हाँ मैनेजर साहब, हम और तकलीफ समझतनी मैनेजर साहब। रउरा ऊपर बैंक के दबाव हुई बहुत। रउआ है धूपा में छिछियात घुमतनी। रउर चांदी पर के बाल उड़ गई। अरे मत पूछी, एक समय है जैसन चांदी चमकता ना, कभी चेहरा चमकत रहे, लेकिन है घामा में बउआत चेहरा करिया हो गया। जाती रोई मत, रउआ मैनेजर न हुई। बस एक बार बिगन महतो के पता मिल जाए ना, फिर तो जेल में चक्की पिसवा दे। रउआ बिगन महतो के पता बता दी ना। बिगन महतो के पता हम तो का भगवानो नहीं खन जानत, मगर एक बात रउआ जान ली, बिगन महतो के पता जब चली तो हम रउआ के चिट्ठी लिखम। बस रउआ सपोर्ट करी, फिर देखी ये तीनों कमीना सबके जेल में चक्की ना पिसवा देनी तो हमहू मैनेजर ना। बिगन महतो, आई एम कमिंग।
अरे अरे भाई जी रुकी रुकी ई गांव के नाम रामपुर ही हनु। हाँ जी। हम तो कहते नीनू ई गांव के नाम रामपुर से बदल के ना जुड़वापुर होखे के चाहिए। वो का है? का है? अरे इतना फिल्मों में जुड़वा रोल ना हुई जितना राउरी गांव में बाटे। वो का है? का है? देखी कौआ पाने के जुड़वा भाई बत्तख पाने हैं, भुटेली यादव के जुड़वा भाई लौलेश यादव और बीगन महतो के जुड़वा भाई फेकन महतो। इतना तो फिल्मों में ना होते। अरे रउआ हंसत का मानी रउरो जुड़वा भाई बा का? अरे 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 महाराज, ना हमार कोनो जुड़वा बा ना ओहनी के कोई जुड़वा भाई बा। वो सब उहे रहन सा जेकरा के रउआ खोजत रही। वो तो रउआ के बोक्का में न देलन सा। वैसे रउओ बोक्का में 2 इंच कम में लागत नहीं। देख लो मोनी के अभी जाता नहीं। अरे अरे रोकी रोकी रोकी, वो सब राउत इंतजार में हो जान सा। अभी तक तो गायब हो गए हो जान सा। अरे वो सब तो उड़द चिड़िया के एथी में हल्दी लगावे लन सा। लागत है कि राउरो एथी में हल्दी लगा दले बारन सा। मैनेजर साहब वैसे चिंता मत करी, जैसे ही उन्हीं के कोनो खबर मिली रउआ के हम फोन करब, लेकिन रउआ जल्दी से आ जाइब। बस एक बार रउआ फोन कर दे, राउर फोन कटे से पहले हम ओइजा हाजिर हो जाए। ठीक बा। मैनेजर साहब जल्दी से आ जाई, राउत तीनों क्लाइंट एक के साथ बैठल बारन सा। ई कैसे आइल बानी? अरे अरे ये सब छोड़ी, हम कहला नीनू कि राउर फोन कटे से पहले हम आ जाए। पैंटो पहने के टाइम ना मिलल। किने बार सुन ई देखत नहीं? हां देखत रही देखत रही देखत रही देखत रही। ये कमीनन क्या छोड़ब ना। बुटेली हाँ कौआ भैया। बबुओ, कब तक हमनी के लोन से पीछा छुड़ाई जा? मैनेजरवा लागत है नु कि जान ले ली। ससुरा के देखला पर लागत है कि प्राण निकल जाई। कोई दिन हमनी के अपन जुड़वा भाई के गरियाई जा। जौन की हइये निकल सा। आज हम चंगुल से बच के कैसे जेबा लोग हैं? जुड़वा भाई हैं, तहन जाने के जुड़वा भाई बा। हाँ गाँव में अरे चट्टा कहीं के हैं, इतना दिन से नीमन से बतियावत रही कि बैंक के पैसा दे दे लोग तो ना मनला लोग। आज तहन लोग के इलाज कराइब। आज हम पुलिस के फोन कैले बानी, पुलिस आवते होई। अरे भैया का भैया? अरे बाप रे अरे बाप अरे बाप रे अरे बाप रे अरे बाप रे बाप रे बहुत दर्द करता भैया। अरे बाप रे बाप। कौआ भैया कौआ भैया बचाओ कौआ भैया। अरे बाप रे बाप। अरे हिनकर का हो गेल? मैनेजर साहब एक किडनी में ब्रेन हेमरेज हो गया। किडनी में ब्रेन हेमरेज। जल्दी से कुछ पैसा होके तो दी कि एकरा के ले जाके हॉस्पिटल में इलाज कराई जा। ना ना पहले से तू लोग बैंक के बहुत सारा पैसा ले ले बड़ा, अभी तक भर ले नहीं का। पैसा ना दे मैनेजर साहब जब रउआ पैसा दे तो एकरा के हॉस्पिटल में ले जाई, एकर इलाज कराई, आ जब जी तो बेनु लोन दी। एक सेकंड जल्दी से दी। लेकिन ये पैसा हम अपन मेहरारू से लेके नहीं। महाराज दी ना। दे दे बल्ला। ठीक बा जल्दी से ले जा। जल्दी से ले जा। बुटाली ना बची, टेंशन मत ले, तेरा कुछ ना होई। बतावा बेचारा के किडनी में ब्रेन हेमरेज हो गया। किडनी में ब्रेन हेमरेज होला। फिर से बक्का बन। अरे भाग गइल सो, फिर बोक्का बना के भाग गइल सो। अरे बाप रे और क्या नखरा पीले बड़े रे? चल भाई भाई के करो चाबी लागल बा। लगा कि मनोज से बाबू चल चाबी है। घुमा अरे घुमाओ। अरे स्टार्ट नहीं खुद भैया। अरे काहे नहीं खींचा? खींचो
बैठ भैया बैठ गिला चलो चलो अरे अरे हमारा मोटरसाइकिल अरे रुका सर अरे रुका बताओ बैंक के तो लोन लेके भागवे कैलस हम मोटरसाइकिल लेके भाग गलो सर और तो और मेरा 2000 रुपया देले रहे कि कुछ खा लियो वो लेके भाग गलो सर अच्छा हमरा के बुर्बक बनीले पड़ा लोग ना अब तू लोग से ना बगीचा में भेंट ना होई लोन चुकता करे खातिर तू लोग के घर के एक एक ईंट ना बिकवा देनी ना तो हमू बड़का बैंक के बड़का मैनेजर ना